जय श्री श्याम, सबनै राम राम। हम गए थे बस में बैठ के, ये जो गुलाबी कार्ड बणे हैं, ये कार्ड बणवाण, तो मानू सीट पे सो गया। एसी की बस थी, आराम तै सो गया छोरा। हमने भी सुआ दिया, बस कती खाली थी, मैं कहा, "सो जा बेटा।" कार्ड बणवाण गए थे, कती सक्कर दोफारी में म्हारा काम हो, 12 बजे म्हारा काम हो। जब हम गए, गए तो म्हारा काम भी नहीं बण्या, वो सर्वर डाउन पाए। उल्टे बस में बैठ के आगे, सासू बहू के करां, पोता दुखी होया, इतने रे होए बहुत घणे। फेर आणा ए पड़्या, इब के करां, मखा तड़के फेर आवांगे। बहुत घाम गर्मी होण लागी कसूती, लू चालण लागी। लुआं तै बच के रहो, इब कसूती लू चालै है, बस 2-3 महीने, 2 महीने, फेर फर्क पड़ जाएगा मौसम का। इतना अपणा आराम तै रहो। फेर के हंसते बोलते आवां थे सासू बहू। फेर ये अगले दिन चाले दादी पोता, देखो सीट पे बैठ्या है एकला सीट, जब दोयां पे सुत्या था, इब एकला एक सीट पे बैठ्या है। तो अगले दिन फेर चाले हम ये काल, परसों काम नहीं बण्या, फेर काल फेर चाले, तो बणवाण गए फेर हम। कती सक्कर दोफारी में 12 बजे चाले अर 1 बजे फेर पूंचे उड़ै। मखा 1 बज जाएगा अर फेर लंच होया पावैगा, वाए बणी, लंच होया पाया आगे तो। अर निरी भीड़ पाई लुगाइयां की, मखा अच्छा चाला होया आज तै। लंच होया पाया तो फेर मखा इब के करां, मखा इब बैठणा पड़ेगा ना, रोज रोज कोन्या हांड्या जावै। देखो ये, यो है डिप्पू। हम भीड़ के मारे घूमण एड़ा डिप्पू में गए तो उड़ै भी इतणी ए भीड़, क्यूकर भाज रही है लुगाई लाइन पतार। तो देखो आड़ै ये बणन लाग रहे थे गुलाबी कार्ड, जो बसां में भाड़ा नहीं लागेगा, इब टिकट लागे, इब वो मिलै है वा टिकट सी, फेर यो दिखा कर बैठो कित्ते घूमो दिल्ली में। सरकार नै रेल बणा राखी सै लुगाइयां की कती। ये बैठे देखो माँ दादी पोता लुआं में जळ गया कती, सो भी लिया बेचारा। अर सब अपणा मंदिर भी बणा राख्या है इसमें, एक बहुत सुथरा शिव का मंदिर। अर अपणे न्यून न्यून छां टोह टोह के बैठी हैं सब। अर मखा भाई अच्छे फंसे, पर मखा आज तो बणवाए के चालांगे। कोडे बो जियो चाहे आगे तो बार बार कोन्या हांड्या जा घाम में, बहुत भूंडी गर्मी, कती भीषण गर्मी पड़ै है, घाम कसूता। फेर बणवा लिया था, फेर चाल पड़े थे, स्टैंड पे खड़े थे बस की बाट में, छाया देख के पेड़ की। अर तो देखो और भी बणवा बणवा के लिकड़न लाग रही हैं, सिरां पे लत्ते गेर गेर के, कोई डाठे मार कर, दूर ताईं कुछ भी नहीं, सुनसान कती रोड our noon खेत। स्टैंड पे खड़े थे छाया लेके उस बळ, मखा फेर उस बळ चाल के बैठ ल्यांगे बस में, इतना आड़ै छाया में खड़े हो जावां। अर सब यो पास बणवाण आवैं थी लुगाई निरी। देखो कितनी भीड़ लाग रही है, सब आवैं थी। बता मखा ये भी सांझ के चाली, हम तो दोफारी में मरे, फेर यही आई हैं, कोई आवै थी। Our new अपणा नंबर लामती जां थी, नंबर लागै है उड़ै भी। अर फेर सांझ के हम चाल पड़े थे, मेरी सासू के भाई के पोते की शादी थी, तो उड़ै गए हम। सांझ के चाले थे 8 बजे सी, वे रहे हैं बहादुरगढ़, हाईवे पे चढ़ा ली थी गाड़ी। अनु बैठी थी और आगे मानवी का दादा बैठे थे, पीछे हम तीनूं बैठी थी। तो देखो तीनूं जणी फोन में लाग रही, मैं भी, नीतू भी, अन्नू भी, अपणे फोन में आराम तै सब, बस यो फोन का ए काम सब नै। इब तो 2 मिनट बैठते फोन हाथ में, के करया जाए, कोई काम भी नहीं तो फोन हाथ में तो सब राखै ही हैं। माड़ा हा काम करया अर फोन ले लिया हाथ में, अर तो गाड़ी में बैठे थे आराम तै। वो दादा खिलावै था, कदे सो जा तू, फेर तन्नै कौण लेवैगा, सोणा नहीं है, न्यू बड़ो हो रह्या था। अर यो सोया करै है ओड पर, कदे ओड बखत ते सो जा, कदे वारी सो जा, पर यो दिन में ना सोया था, तो इब मखा इब सोएगा यो, इन्हें बड़ो हो रहा। तो रोड भी देख ले, कती न्यू चीं चीं करै था, रात हो रही थी। रात तो हो जा है, 8:30 बज गए थे, फिर पहुँच गए थे। यो मेरी सासू का भतीजा अर या उसकी बहू, मेरा लागे जेठ अर या जेठाणी। तो अपने दोनों भाई आपस में बतलावें थे, फिर इन्हें भी बेरा है, या भी बतावे थी, वीडियो देख्या करां हम तेरी, तेरी वीडियो में बेरा लाग्या था कि बुआ गुजर गई। फिर इन्हें ब्याह की चिट्ठी दे रखी थी, तो फिर ये आण नहीं पाए, तो फोन कर लिया था इनने, या लागे मेरी जेठाणी। अर तो मैं बहादुरगढ़ मिले थे हम जाड्या में, पुरखे मेरी सासू ने लेण गए थे हम, वा आ रही थी इसकी छोरी का ब्याह में। अर तो इसने मैं पिछाण ली, मैं कहा, भाई क्यूकर पिछाणूंगी, पिछाण में ना आवे। मैं पिछाण ली इसने ना, मेरा तो पिछाण में ना आवे। फिर देखो डीजे पे ये छोरी तीन, ये एक से दामण पहर रही, मैं कहा, भाण कित तै आ रही हो? तो ये बेरा न कुण सा गाम का नाम बताया तीनू का, बोली हम, मैं कहा, तीनू बाहण सो के ना, काके ताऊआं की सां। तो मानू भी खूब डीजे ने देख कर राजी हो रहा कसूता। अर इन तीनू छोरियां, मैं कहा, डांस करो, थारी वीडियो बनाऊंगी। अर तो देखो अपना पुराना हरियाणा का कल्चर है यो, चुंदड़ी, दामण, कुर्ता अर कड़ी, गंठी, सारा सौदा ये पहर री, के सुथरा नाचे, बहुत सुथरा नाचे तीनू छोरियां ने। फिर गाना तो इसमें ले बाजे कोन्या, गाना तो मन्ने बंद कर दिया। फिर ये मैं कहा तम इन्हें डांस करया, फिर कई ये वीडियो बनाई मन्ने इसकी, बहुत सुथरी लागे थी तीनू छोरी। अर मानू भी इन्हें देख के खूब राजी हो रहा था, खूब उछलया। सारे फार्म में मारी दौड़, मानू ने तो खुली जगह मिल गई, पड़ता जावे अर चालता जावे। क्योंकि ते उबड़ खाबड़ जगह, बालक से नई जगह, जूते रखे थे हमने परा इसते। अर तो इनका डांस भी देखे अर डीजे के धोरे हांडे, के हो रहा है। हाँ, दो छोरियां ने करया बहुत सुथरा डांस। दो तो लाल दामण पहर रही थी, धोले कुर्ते, माड़े नीचे थे इनके दामण, थोड़े से ऊंचे होने थे, फिर ये लंबी बधेंगी तो इनके फिट हो जाएंगे। सही थे दामण, मैं बूझे गई इन छोरियां पे, तन भी दामण तो म्हारी माँ ने बना दिए, ये मोल ले आए थे। तो ये आ रही थी बागड़ में तै, मेरी सासू बागड़ की है, तो भाई उनकी रिश्तेदारी होगी, बागड़ में तै आ रही थी ये। और गाम का नाम मैं गई भूल बताना, बूझ्या था मैं भूल गई, पर लाडोत। जाड़ोत? लाडोत। कौन है? ये बहादुरगढ़ के धोरे है। अच्छा। नीतू बतावे है गाम का नाम, मैंने भी नहीं सुण्या, मैंने तो ऊंचा मैंने सुना है हर के मैं समझ में ना आवे। पर देखो छोरियां ने तोड़ का डांस करया, नीतू ने भी इनकी गेल्या खूब डांस करया। मका सही करया। कति इन छोरियां के पसीने आ गए थे, गर्मी कसूती। मका थोड़ा करके अपने कूलर तले चालो बेटी, गर्मी मर गई, फिर अपना खाना लियो। तो ये सब देखो, 24 तारीख की शादी थी, काल तो वो कर रखी थी रिसेप्शन, मन्ने कहनी नहीं आवे के हुआ है, तो वा कर रखी थी। तो इसमें मैन मैन बुला रखे थे उस दिन, आधी पब्लिक उस दिन बुला ली थी, आधी बुला ली थी ये आज इस पार्टी में। तो भाई फालतू मन्ने बोलना ना आमता। फिर खाना खाण ला चाले, फिर बाहर तो अटरम सटरम खा लिया था, फिर भीतर आ गए थे। यो है आइसक्रीम, ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी का टाइम, सारी पहले आइसक्रीम ल्यावें। Our new फिर देखो ये सारी लुगाई अपना खाना खाण आगी, आ रही थी। पहले बाहर का लिया चटर पटर, फिर यो। अर यो उरान देखो मानू का दादा, यो सिंपल खाना खाया करे, अपना सब्जी खा लेगा अर रायता लेगा, अर एक देसी रोटी हो तो रोटी लेगा, ना मेसी रोटी लेगा। यो अटरम सटरम कद्दे नहीं खावे, अपना लेके सिंपल सौदा अर बैठ के खा के अर आराम। वो अपने ही डाला कोन्या, यो खाया अर वो खाया अर सब के में अपने सिंपल सौदा खा के अर अपना नचीत। तो फिर यो अपने मानू ने ले लेगा। ये आ रही थी बडराई ते, मेरी सासू बडराई की है, जणू इनकी गेल्या बतलाई। तन्ने बोली के कोई तो मिली, मका मैं फिर ये जान गई कि शांति का बहू है तू। मका हाँ, शांति का हूँ मैं छोटी। तो देखो बागड़ में किसे झालरे पहरे हैं, इसा। मका सोना का है? न्यू बोली और सोना का है। मका बहुत भारी आयो तो। न्यू बोली सै, म्हारे तो पहर आए हाँ, मन्ने ना तुड़वाया है, पर ये सब ने तुड़वा तुड़वा के और के बनवा लिया था। और फेर ये उल्टे रिवाज फेर आ गई इनकी। जो राख रही थी वो तो राखे रही, अपने पहर रही हैं। मेरी नणद के भी था इसा झालरा, उसने तो तुड़वा लिया। तुड़वाया जा है भाई लालच में, कई टूम बन ज्या, यो एक के बाजे। फेर अपने सब लेण लाग रहे, देखो तीनू दामण आली, इनकी गैल्या तीन छोरी और एक सी ड्रेस पहर रही, कत्ती इसी सुथरी लागे परी सी। जमाए देखिए कत्ती एक सी ड्रेस पहर रही थी ये। अर तीनू ये दामण आली, तीनू ये। मका तोड़ करया। फेर ये आड़े खाणा खाण लागे थे, मन्ने खाणा खा के मैं आइसक्रीम खाऊँ हूँ, तम भी खा ल्यो आइसक्रीम। न्यू नीतू खाणा खावे है। ये छोरी भी मेरे धोरे बैठ गई, फेर ये तो इसी हलगी मेरे धोरे। अक जित भी जाऊँ उड़े गैले रहूँ कि या वीडियो बनाओगी थारी। मका सही है। न्यू भी लेण लाग रही है आइसक्रीम, ठंडा ठंडा cool cool. New Manu ice cream लेण लाग रहा है, इसने भी बढ़िया लागे है आइसक्रीम। मका खवा द्यो, खवाई फेर इसते बैठ के आराम ते। मका भाई खवा द्यो आइसक्रीम मानू ने भी, आइसक्रीम खा लेगा मानू पोता। हाँ।